अस्सलाम वालेकुम ना देना। तीसरा है एसटी न्यूज़। काजी अमन कबर का दिन डालूं तो काजी अमन तल का अस्पताल काजी अमन मा डॉक्टर गिराज अस्पताल डिस्पेंसरी पटे वाले हवाले अस्पताल में डॉक्टर न हो जान करे। आज रात अस्पताल आंदो गोटे रात

मासूम ॿार ऐं ॿियनि खे इमरजेंसी जे करे इस्पताल आंदो वियो पर इस्पतालि में डॉक्टर न आहिनि दवाऊं न आहिनि राति जे वक़्तु एमरजेंसी बीमार माण्हू केॾा वञनि हिननि इख़्तियार खां घुर कई आहे त इस्पतालि में डॉक्टर ऐं दवाउनि जी खोट ख़तमु कई वञे ॿी सूरत में सख़्तु सख़्तु एतिजाज कयो वेंदो